हे संगी हो, जय जोहार। तो संगवारी हो, आज हमन पहुंचे हैं यहाँ पे शिवरीनारायण। अमलेश भैया के नया पिक्चर लगे है, ले शुरू होगे मया के कहानी। मैं अउ मोर दोनों दोस्त तीनों के तीनों पहुंचे हैं संगवारी हो। पीछू में देख सकत हा, ये नया सिनेमा हॉल खुले संगवारी हो, हम लोग खुदे नहीं पता है एकर नाम का है भाई। अच्छा, नाम जो भी हो यार संगवारी हो, देख लू। अब हमन भी पिक्चर देखथन और रिव्यू लेथन पब्लिक मन करा, हमू मन के कि कैसे लगथे पिक्चर ह। सुनथन संगवारी हो, बहुत बढ़िया है। अब जाके देखथन, टिकट हमन के कट चुके हैं, है ना। अब चलथन हमन। जी। बस कुछ ये तरीका से है यहाँ पे टिकट, सिल्वर गोल्डन प्ले, और अंदर के कुछ हे संगी हो, तो जय जोहार। तो संगवारी हो, पिक्चर खत्म होगे और वाकई में संगवारी हो, पिक्चर बहुत बढ़िया है। और भाई मन है, लेकिन रिव्यू पूछे बर तेकर दाई हिम्मत नहीं होते संगवारी हो, का दुख ले बताई। जी जी, पिक्चर कैसे लगिस जी? एकदम मस्त। पूरा पैसा वसूल। हाँ। मजा आ गे। मजा आ गया। एकदम मजा। और भाई, कुछ दो शब्द बता भाई, पिक्चर कैसे लगिस यार? मस्त लगी। मस्त एकदम। पहली बार छत्तीसगढ़ में कुछ अलग। पिक्चर कैसे लगिस, थोड़ा बताइए का? मस्त था भैया, बहुत अच्छा। कैसे बताओ, यूट्यूब में डालही जी? कई मजा आ गया मूवी देखकर। मजा आ गया पूरा? हाँ, पूरा। पूरा पैसा वसूल? पूरा फुल। बाबा जी यहाँ पे जो है, पिक्चर के प्रमोशन करत हे, है ना? कितना रुपए लेस बे? सारा बूढ़ा मोर लेन बे। पैसा छुटा के बात खत्म। पैसा छुटा के बात खत्म। त संगवारी हो, पिक्चर खत्म हो गए है और बहुत मजा आइस संगवारी हो। पिक्चर एकदम मस्त रहिस हे और हमर छत्तीसगढ़ के जो पिक्चर है, धीरे धीरे बॉलीवुड ले टक्कर दे के क्षेत्र में आत हे संगवारी हो। और पीछे में देखत हा सिनेमा हॉल है, बहुत ही तगड़ा, मतलब साउंड क्वालिटी बहुत बढ़िया रहिस हे और मजा आगे संगवारी हो। और एक खास बात, टिकट 80 रुपये की संगवारी हो, लाइक करना, है ना। और का बताई सर, अब लान पे दूर लेखत रे। अब बबाओ के शुरू हुई मया के कहानी, डोकरी ल पटाही साले। राकेश भाई, एक कर दे, तू दिखा दे भाई। एती, एती, एती। इतना का रिक्वेस्ट है, तो संगवारी हो लाइक। एती आगे ले, आगे ले। भैया मन करा पूछना राय कि सब भैया मन ला कैसे लगे, है ना? कैमरामैन, प्लीज कम here. सारा आना। और भैया, अमन जी, थोड़ा दो शब्द राय रहा, पिक्चर आप मन ला कैसे लगी? बहुत सुंदर लगी पिक्चर, देखने में मजा आ गया। बहुत सुपर डुपर है। कुछ अलग देखे मिलिस? देखे बर मिलिस ना, हीरो हीरोइन दोनों ही अलग मिलिस हे। बहुत ही सुंदर फिल्म है। तो संगी हो, जैसे भैया जी बताइस हे ना, मतलब हमर छत्तीसगढ़ के जो पिक्चर है ना, बहुत आगे आथे और धीरे धीरे संगवारी हो, आप मन भी